देखो संगवारी हो, तुरतुरिया के नदी ला सब झन ह नहाकत हे। सब झन तो बस ले उतर गे हे। अब उतर के हमन ह नदी ला नहाक के आगे जाबो हमन ह। अउ आगे में हमन ह खाना पीना बनाबो ऐसे करके। त माँ हवे, मिष्टी हे, बाकी पूरा हमर सब फैमिली हे। तब पानी में चलत हों, बहुत अच्छा लगत हे। ये देखो संगवारी हो, मैं भी ह चलत हों पानी में। ये तुरतुरिया नदी ला क्रॉस करत हों। ये देख, ये सामने तरफ में पति देव जी। हाँ, ये देख जी, ये देख, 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 देख। पुष्पराज। झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला। ये झुकेगा नहीं। भाभी, आराम से बे। हाँ। हाँ, हाँ, ठीक है ना। ये देखो संगवारी हो, बहुत अच्छा मस्त लगत हे, काबर कि नीचे रेत हे ना, त चले में बहुत अच्छा लगत हावे। अउ मस्त ठंडा ठंडा लगत हे पैर हा। ये दे। ला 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 ला। हो हो। देखो संगवारी हो, अब सब झन एक जगह हो गे हे। अब यहीं पर खाना बनाबो ऐसे करके। त सब झन हा अब सामान ला ले ऐसे गाड़ी से निकाल के सब झन हा। तब फिर अपन अपन जमाए के तैयारी में अब सब सामान मन ला खोलही, काबर कि रात ले बहुत धूल जम गे रिसे, मांजे धोए रहे हन, त सब में पूरा धूल हो गे रिसे। त एक बार फिर से साफ कर लेबो। ये दे अब बिछाही। और सबसे पहली तो नाश्ता बनाना बहुत जरूरी, काबर कि बहुत जोर से भूख लगत हे। ये देखो संगवारी हो, मैं भी अपन मन के साथ में वीडियो बनात हूँ। ये दे बैठे हे बंदर ह पीछे साइड में। ये दे बहुत अच्छा नजारा हे यहाँ तुरतुरिया में। फर्स्ट टाइम आ हूँ, लेकिन बहुत अच्छा लगत हे। सब झन पिकनिक मनाए बर हमन आ हन पूरा फैमिली, तो सब अच्छा लगत हे। और सब घूमत हे अपन अपन से, जेला नहाना हे तो नदी में नहात हे, और खाना पीना भी बनाना हे तो कुछ मन हा सब्जी सुधारन लगत हे। ये दे हमर पूरा देवांगन परिवार के हरे, सब्बो झन ह ग्रुप हे एमा, हमर पूरा फैमिली हरे इतना ह। तो ये पीछे साइड में हे सब झन मन ह, तो सब बिछाट ले हे बैठे के ला, सब्जी वगैरह सब सुधार ले हे। ये देखो संगवारी हो, अब हमन ह पोहा के नाश्ता करत हन। देखो पोहा बन गे हे, त पोहा के नाश्ता करत हन। देखो संगवारी हो, मोर बेटी मन ह घलो खात हे बे पोहा, माँ खात हे, ए देख दीदी भी ह खात हे पोहा, नाश्ता करत हे। सबो झन ह नाश्ता अभी करत हे, बनिस हे त। ए साइड मोर देवरानी मन खात हे पोहा। ये देखो सब सब्जी मन बर टमाटर रखा हे, ये दे टमाटर मन ला काट ले हवे, ये दे काट के रखाए हवे। ये धनिया मन ह सब पूरा एक जगह रखे हवे, सब कटात पिटात हे, कटा गे हे काट के मन ह, चाची मन ह सब काट के माता के दर्शन बर गे हवे। हमन ह पहली दर्शन करके आ गेन, तान ओमन ला भेज दे हन दर्शन बर। अब सुमन भिड़ गे हे खाना बनाए बर। ये देखो, अउ चूल्हा ला लगा हन, ये दे चूल्हा बने बने हे, त यही मा हमन ह खाना बनात हन। ये देखो संगवारी हो, हमर जीजा कैसे बनात हे सब्जी। अउ का सब्जी बनात हे? गोभी, आलू, मटर। ये देखो, बकरा के मसाला ह भुंजात हवे। ये दे, अउ मोर जीजा जी ह बनात हे बकरा के सब्जी ला। बकरा तल के रखा है। एकदम धुआं धुआं होत हे ना, एकर वजह से धुआं धुआं दिखत हे अउ आँख भी बहुत जलत हे। पर मोर जीजा चश्मा लगा के बनात हे। ये देखो, बहुत अच्छा से भुंजा गे हे। थोड़ा से अउ नमक कम हे करके नमक ला डालत हे, रुक रुक के डालत हे, जेकर ले अच्छा टेस्ट आत होही। मोर जीजा अच्छा ही बनाथे। हाँ, मोर जीजा ह बनाथे अच्छा से, अउ खुद भी बताथे, अउ बनाथे भी बहुत अच्छा टेस्टी बनाथे। सब भैया मन भी हे, सब झन मिक्स मिल के बनान लगत हे। आज आहन हमन ह पिकनिक तुरतुरिया में, त तुरतुरिया पिकनिक में बहुत मजा भी आथे। ये देखो, आग अच्छा चूल्हा में पकत हे। आज हमन ह चूल्हा के बकरा सब्जी खाबो। बना रहे हैं करके चले गए। ये देखो, दाल हा गले बर तैयार होवत हे। ये रे, बन गे हे दाल हा। बकरा सब्जी हा अच्छा से भुंजा गे हाबे, तहन भुंजाए के बाद में हमन ला तरी वाला खाना हे, एकर वजह से हमन हा ओमा तरी बनात हन, पानी डाल के तरी कर दे हे बर। तरी से चावल हा खिलाही करके अच्छा तरी वाला बनात हे। पूरा बन गे हमर खाना हा। अब तरफ बच्चा मन ह खाए ला लग गे हे। ए रे, खाना ला बच्चा मन पहली खात हे भाई। ए तरफ कटात हे सलाद ह। पत्तल कहाँ है, पत्तल? ए दे। अब खूब भीड़ हे, मस्त सब तरफ बनात हे ऐसे ही। ये देखो संगवारी हो, बंदर मन ला मोर बुआ ह का देवत हे, अउ सब बंदर ह बुआ ला घेर डले हे। ये दे, ये देखो, अउ आतेच हे बंदर मन ह। ये दे, हट ना वो बुआ। हाँ, ये दे, अउ सब झन ह बिन बिन के खात हे। बुआ ल घलोक डर नहीं लगत हे। तोल डर घलोक नहीं लागत वो? ओ, खाए बर देवत हस ओमन ला। वहा दे, सबो झन के पूछी मन कतेक लंबा लंबा हे। ये दे, ये गाजर खात हे। ये दे, यहू खा। दे, अब माँ भी ह चले गे हे बंदर करा, त सब बंदर से मस्तीच करत हे। ये दे, मोर छोटे वाली भतीजिन भी चल दे हे। क्या छोटे वाला? सब बंदर मन ला बुआ कुछ कुछ खिलात हे, अउ भाई भी ह डरत हे। ये रे, ये देखो। देख रहा हूँ बहन, मत खून देखा। तुरतुरिया माता गे रहे हन, त वहाँ के बंदर मन भी ह बकरा सब्जी खात रहिस हे बे। त ओमन ला भी ह हमन ह सबसे पहली बकरा सब्जी अउ चावल करके दे हन, त ओमन बने से खा लिस हाबे, ओमन ला बहुत अच्छा लगिस हे। ये वाले बंदर ह अपन बच्चा ला अपन पेट से लिपटाए हुए हे, अउ वैसे भगत रहिस हे, ए भी बिस्किट खात रहिस, बुआ देत रहिस। अरे हो, बंदर मोर साथ बैठे हे, देखो। है। हाँ, बस को तो बोल दो पानी खेलने। चल ना, पानी खेलेंगे। ए माही, ए माही, चप्पल है। बकरा ज्यादा खाते हो? बोल, बोल, बोल। बोल ना। बोल ना। अब सबो झन ला खाना खिला लेन हमन संगवारी हो, तन हमन ह परसत रहे हन, तेन मन ह बैठे हाबन, काबर कि हमन ला भी घर आना रहिस हे, त जल्दी जल्दी खा पी के धो मांज के हमन ला घर आना रहिस हे। त हमर ये वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हे, ओला कमेंट में जरूर बताहू। लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो, अउ मोर चैनल में जो मन नया जुड़े होहू, त वहू मन ह सब्सक्राइब कर लूहू, तब ओकर जरिए आप मन ला नया नया वीडियो देखे ला मिलही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अब मिलबो अगला वीडियो के साथ।